वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। माना के तू चल का बतिया माने मेरा गेले गे मैया। सोचले अलिए पाथर लागी रहते बतवा ते बेच के लेबे काना वाला गे मैया। आवे ने की होलो बटोर नि भौजी ले कान में। अरे बाबा की कहिए रे बाबा, माना के तो का बतिया माने में रागलो रे बाबा। सोचले कि बकरिया गिरे तो बेच के काना वाला लेबे। की होलो? देखा ने लो रागले बताई बकरिया। ओह नो चल का बतिया में नहीं पूरा होले भैया। की करबो, जितना आदमी सोचे उतना होवे लगे तो हो जोर बाटल काम दे, मान बाटल काम नहीं दे। तो थोड़ा सा तो अभी तो जी होलो तोरा सुना ना, अभी नरियार ना नरियार ना की कहिए लुटना के पापा। अरे होले की 12 महीना के गाभिन बकरिया उलट गेले हमारा जावा। के बापा तो बकरिया ठीके सोझे करिए तो कहे उलट गेले। अरे मुझे कोई छुट्टा तोरा रकम नहीं होला। तोरा नहीं सोचे था कि 4 महीना के गाभिन बकरिया देखे तो लड़ा गेले। तो ऐसे न बोली तो कि लड़ा गेले तो कहाँ है उलट गेले है बोलबो तो कर ही अरबिया भाषा में। राम राम के बेला में भोरे भोरे के गाड़े मुहे उकर दे कोरिया मुझे छूटा बात से कहीं तो नहीं मानिएगा रमधनिया का नानी। अरे कोरिया मुझे छूटा तोरा रतन दिया हो जा तोरा का दैया में नूरा लग लाइना है। देखा कि ना बेटिया उलट दे दैया पर के मत दे जा नहीं बकरिया तो की करनी, अब बचवा फिर से ओकर पेटा में चल जीते से बताओ। चुप रह, रोटला दियो ने फिर का भी हो जीते। चुप रह, सब कुछ तो सब नहीं। चुप रह, अब मेरे जो अब खाना उना कुछ बनाओ उनाओ। हम आबो ये मंगरू भाई से मिलने जरी देखो खसिया होती तो घरे चल बांध उनके ठीक ना। जो चुप रह, खाई उल बनाओ, जो जो उठ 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 जाने करे फट जाए ना। जो जो खाई देखते रहे हो भौजी के बड़ी भाव अच्छा है समझ ली ना। हमारे हाँ हमारे इधर मंगरू भाई से देख ले खसिया घरे रख पूरा कहो देखो आराम होते तो चलिए तो बढ़िया होते जाए पड़ते ना। ठीक है तोरा बहन के बप्पा बकरियो लड़ा गेलै जने मंगरू माँ तो कने हथिन कने खोज ले चलिए नहीं खोज के ला के देवे जैसन जनी है कि पटकैते पटकैते अपन छाती पीट के जान दे देते हो जीवे राड़ यही भरल जवानी में। तोरे कमैया तो खा रही है चल कौन है नहीं खैनी तो कैसे कर बकरी के सामान में बन तोरे पर तो हम आइए ही हो तोरे पर तो हम आइए ही है हमारे पूरे परिवार चल रहे तोरे पर। अरे हम भैया गेलियन घरे हम हो की कहलो बटोरन रे तोरे लग गेलियन छो ने चरते ने खसियावन दे एगो नहीं पूछते। कौची कहले बटोरन भाई? अरे तू कहिए बड़ी आफत में पड़ गई मंगरू भाई। की होलो बटोरन भाई, बोलबो तो ने। अरे बड़ी लसमेंट हो। कौची होलो? तू कहिए कहने में लगो, कहिए कि नहीं कहिए। ए भाई वैसे नहीं ठीक हको। इंसान देखे ने न्योता त्योहार नहीं भी तो खाली बेटिए के शादी है, घर दुआरी से लियो दान उन करे वाला सब वैसे करते करते उनका लंगा हो लिए एकदम। एगो बकरी है लो, यही 4 महीना गाभी में लग गेलो लड़ा जनिया अलगे हमर पट्टा रोकान रहलो पूरा लगाओ काहे जान उन दे तो जैसन कर ले हो। ई तो बटोरन भाई बड़ा झटका लगलो तोरा हो। हाँ तो जो होवे ले से तो होइए न गेले मंगरू भाई, तो की कहो देतल देरी खसिया। देख बटोरन भाई, हम खसी उसी से दोस्ती नहीं कराइयो, ये हमर बिजनेस हो, समझा नी। आ एकरे से हम खा कमाइयो, हमर घर परिवार सब चला, हमर पेट कुछ सब एकरे से चला। खुश रहिए चाहे नाराज रहिए, एकरा से हम खसी से दोस्ती नहीं करबो। ये बकरी फला फला के हम खाइयो और सब परिवार के चलावियो। हम देबो 21 शर्त पर, समझा नी। हम पैसा ले लेबो, दोस्ती हम खसी से नहीं करबो। बोका उका हम केकरो देइयो नहीं, ऐसे दोस्ती हो हमरा से, दोस्ती तोरा से। खुश रहिए चाहे नाराज रहिए। ये तो ठीक बात है बटोरन भाई, चरेबे नहीं रहा, चरेबे कल पकड़ लो जा दो 4 गो दो तो दुबरा तो फिर कैसे काम चलते। तो हम समझा यही तोहर बिजनेस है, मतलब तोहर घर बिहार एकरे से चला है एगो खसी से, तो ठीक बात है। लेकिन हम कहाँ कर ले, पैसा हम दे देवे, पैसा पचा ले जाइए, लेकिन बताओ कि बेटी काहे लोग है अभी काम नहीं चलेगो हमर तो कैसे होते, क्या काम चलेते है। मेन बात है ना मंगरू भाई कि हमर जनिया इंचू पटका रहा घर में नहीं, तो सोच रहे कि दे देता फिर गिरते गिरते हम तो जरी पाटा पाटी बेचती है लुटती है तो फिर देती है धीरे धीरे करके दे देती है। कितना हुआ है तो दूसरा को 500 रुपया एक बकरी फलावा है तो ले 500 रुपया। 500 रुपया ले को। हाँ, तो ओकरे से तो हमारे धंधे चल रहा को तो कोची कहियो बटोरन भाई। 500 रुपया हम तो सीमेंट डलवा देवे यार, आज तो कम ले हल दे देवे, ले देवे से बात नहीं, दे देवे। ई खसिया तू कोची देखा हो बटोरन भाई, एकरा से तागड़ा तागड़ा खसी रख ले है, 5 गो नहीं 10 गो हम रही खसी। नदिया पार के कोई तो उच्च क्वालिटी के है ना है तो की कहो तो लोग भी है मैनेज कर देवे कहियो। एक चीज कह दियो बटोरन भाई। हाँ। ठीक है को दे तो दे देवो। हाँ। लेकिन पैसा दे दिया दोस्ती को, दोस्ती की जगह पर दे देवे एकदम दे देवे, लेकिन अभी थोड़ा एक बर्दाश्त करे पड़ते, थोड़ा सा सब मतलब गिरते तब न देवे भाई। अभी कोई मतलब होला नहीं गिरते तो ओकर हम रिक्स ले ले रहबे, नहीं गिरते तो तोहर बकवा में ताकत नहीं है कोई, एकर मतलब ठीक है को ले जा, लेकिन इधर उधर बांटिया नहीं, काहे हमारे यही बिजनेस है को। अगर एने ओने देखलियो देते तो बकरिया हम खोल के ले चले एगो बटोरन भाई कह देबे पहले। मंगरू भाई के बात ये खोल बात है तो बात है बाटले बाटे ले लेती भाई, धर एगो तुरंत नहीं ठीक है ले जा, धर लेबो। अच्छा ले जा, लेकिन बाटिया नहीं कर देबो। बाटी तो कहीं घरे धर लेबो, केजे ले लेबो, एजी लेबो हम तो एहे जे पे हम चलेबे करे, तुरंत ले जे 5 मिनट बरियार खस गया तुरंत चलेबे नहीं लेके आवा। चल चल तेरी ऐसा काम कर रही हल्की जरी 2 महीना के बदले 4 महीना में फिर जरी बरियार खसी और 2 गो पाटी गिरा दे 3-3 गो। चल अबरी गिरैता तो कह दे एगो खसिया गिरी रहे देवी आ जोड़े खसिया ले तो जोड़े रहे देवी यार। लेकिन सब हमर प्रणाम दर्शकगण सब संतोष कुमार आजाद यूट्यूब मगहिया चैनल में सबके स्वागत करिए। और कहे के मतलब है कि आज वीडियो शूट कर लिए है तो उनके प्यार आशीर्वाद लगातार बस बनल रहे, जैसन के ऐलान कर दिली है तो पीछे नहीं हट भाई, जानिए लो एकदम पार्टी सुनिश्चित है, समझ लो। और नया दर्शकगण जो भी हमारे साथ जुड़ रहे थे सबसे यही आग्रह और रिक्वेस्ट रहते है हमारे कि यूट्यूब हमारे चैनल के जो संतोष कुमार आजाद मगहिया कॉमेडी चैनल है सब्सक्राइब कर लेबो और कमेंट लाइक जरूर करते रहो कि कैसा हमारे वीडियो लगले। काहे कि देखो कहानी के एडवर्टाइज से बहुत कुछ हम सुधार आज तक करते हुए, जहाँ कमी रहते वहाँ जरूर बतेबो, हमेशा कोशिश करिए, हमेशा घर से प्रयास करिए कि हम सुधार करिए। और जैसे कि जान रहे हो लगातार हम कह रहे हैं कि संतोष कुमार आजाद की मगहिया चैनल के माध्यम से जो है एगो शॉर्ट फिल्म आ रहा है मगहिया में, हेलो, एक शूटिंग चालू है और बहुत ही पारिवारिक फिल्म है, तो थोड़ा समय लगता है लेकिन वो फिल्म यहाँ जरूर होते है। और आशा ने विश्वास दिलावे है कि यही यही लास्ट महीना यानी दिसंबर में जो है शूटिंग फाइनल हो जाता है और नया साल में एकदम नया साल के शुभ अवसर पर पहला वीडियो जो है एकदम बस वही फिल्म देवे मगहिया कॉमेडी चैनल में, जो पूरे परिवार सहित आशा ने विश्वास दिलावे है, चैलेंज देवे पूरे परिवार सहित बैठ के देखो। अब पसंद नहीं तो ने तो बता दिया कमेंट में, छोड़ देवे वीडियो बनावे ले। तो नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय मगध, जय बिहार। चलिए फिर मिलवे अगला वीडियो में।